पूर्णिमा मोहंती आज गलु रे ननी तुई आज मो गुरु को पाखर नहीं कि जीपी बोली देबा भाई अमर हेबा में अमर लेवल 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 जय मक्खली ओ बात गुरु बात तेजल गुरु बात मिर्चा मिर्चा चढ़ते ओ भटपा ओ बिचूर गिने करी पारला संता मंत्र में आने से मोर गुरु ने हेलो ई भौणी माने हेलो आम पाई पाक थिले कुआडे गले लो इमा कुआडे गले लो आम पाक डाकिया दो हां चलो लो अपालो अपालो योपा योपा अपालो ए सहचारी माने तुमर कोन होइछि तमे काहे कि चित्कार करछन ई विदेशी हां हम आपना ई पाखरे फूल उद्यान रे थिले हां आमे फूल संग्रह करि पारकु हम आपै पाखरे नाही मो तम पाए ठारे नांती हां कुआडे गले आमे आसीबा पर्यंत ई पाखे नाही नांती समने हां चलो चलो खोजिबा हां हां चलो एथरो हां Apa? जय माँ
ଭଦ୍ରକାଳୀ। ଆଜି ହେଉଛି ଅମାବାସ୍ୟା ତିଥି। ଏଇ ରାତ୍ରରେ ଯେମିତି କରି ମଧ୍ୟ ସେଇ ରାଜକୁମାରୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ସୁନ୍ଦରୀକୁ ମା କାଳୀଙ୍କ ଆଗରେ ବଳି ପକାଇ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଅମର ହେଇଯିବି। ଏଇ ତ ଜଣାଯାଏ ଶିଷ୍ୟ ମୋର ଆସୁଛି ରାଜକୁମାରୀକୁ ନେଇକି। ଏଇ ଆସିଲାଣି ପରା। देखो ଆଉ ବିଳମ୍ବ ନ କରି ଅତି ଶୀଘ୍ର ଆମେ ସେଇ ରାଜକୁମାରୀକୁ ମାଙ୍କ ଆଗରେ ବଳି ପକାଇ ଦବା। ଆଉ ଆମ ପାଖରେ ବହୁତ କମ ସମୟ ଅଛି। ଅତି ଶୀଘ୍ର କୁଣ୍ଡ ତିଆରି କର ଶିଷ୍ୟ। ଠିକ ଅଛି ଗୁରୁଜୀ। ବାପରେ ବାପା ଟୁରି ଖୋପ ଥିଲା ଏତି ଦିନ ବୋହି করে ଆଣିଲେ ଏତି ରଖନି ଯେ ବାପରେ। सर्वनाश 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 हो गला मो कार्यटा। असंभव असंभव। शिष्य किए से एड़े बड़ दुष्कर्म करिछि मो सम्मुखरे। पुरा पिला गोटे आसीथिला पिला गोटे मोक लाथे पिला तला पोदा बाबू बाबू। अरे वाउ अल्प समय मध्यरे हमें अमर हो जाता किंतु
କିନ୍ତୁ କାହିଁକି ଏମିତି ଅଘଟଣ ଘଟୁଛି? ହେ ଗୁରୁ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ, ଲଜ୍ଜା ନାହିଁ ତମର ସେଇ କୋମଳ ମୁଖରେ ମୋ ସହିତ ଛଳନା କରୁଛ। ଯାହା କହି ଯାଇଥିଲ ଭବିଷ୍ୟବାଣୀ ଏହା ଘଟିଲା ନାହିଁ। ହେ ଗୁରୁ ବିକ୍ରମା! ଶାଗୁଣା, ସବୁ ବିଫଳତାର କାରଣ ତୁ ନିଜେ। ହେ ଗୁରୁ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ, ଆପଣ ଯାହା ଗୋଟି ଗୋଟି କହି ଯାଇଥିଲେ ମୁଁ ସେଇଆ ହିଁ କରୁଥିଲି। ମୁଁ କଣ ସେଇ ବିଫଳ କାରଣ ମୁଁ ନିଜେ ହେଇଛି। ଶାଗୁଣା, ତତେ ମୁଁ ଛଳନା କରୁନାହିଁ। ଆରେ ଛଳନା କରୁଛ? ଆଉ କଣ କିନ୍ ପାଇଁ କହୁଛ ଛଳନା କରୁନା? ଶାଗୁଣା, ତତେ ସେ କଥା କହିଥିଲି ଯାହା ତୁ କରିନଥିଲୁ। ହେ ଗୁରୁ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ, ଆପଣ ଯାହା ଯାହା କହି ଯାଇଥିଲେ ମୁଁ ଠିକ୍ ସେଇଆ ହିଁ କରୁଥିଲି। ସେଇ କଳିଙ୍ଗ ରାଜକନ୍ୟା ପୂର୍ଣ୍ଣିମା ସୁନ୍ଦରୀକୁ ଆଣିକି ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ ବଳି ଦେଇଥିଲି। ଆପଣ ସେଇଆ ହିଁ ତ କହିଥିଲେ ଗୁରୁଦେବ। ମୁଁ ତତେ ସର୍ବପ୍ରଥମେ ବାସର ରାତି କରିବାକୁ କହିଥିଲି, ଆଉ ତାପରେ ସେହି କନ୍ୟାକୁ ବଳି ଦେବାକୁ କହିଥିଲି। କ୍ଷମା କରିବେ ଗୁରୁଦେବ। ମୁଁ ଅମର ହେବା ଦରବାରରେ ସେହି ବାସର ରାତିଟାକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲି। ତେବେ କଣ କରିବି ଗୁରୁଦେବ? ଆଉ କିଛି ଉପାୟ ଅଛିଟି? ଶାଗୁଣା, ଏଥର ଯେମିତି ଭୁଲ ନ ହୁଏ। ନିଶ୍ଚୟ ଗୁରୁଦେବ, ନିଶ୍ଚୟ। ମୁଁ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ସର୍ବପ୍ରଥମେ ତା ସହିତ ବାସର ରାତି ସାରିକି ମା କାଳୀଙ୍କ ଆଗରେ ବଳି ଦେଇଦେବି। ଶିଷ୍ୟ, ଶୁଣିଲ ତ ଗୁରୁ ଦେଇଥିବା ଭବିଷ୍ୟବାଣୀ? ସର୍ବପ୍ରଥମରେ ହିଁ ଗୁରୁ ମୋର କହି ଯାଇଥିଲେ ସର୍ବପ୍ରଥମେ ବାସର ରାତି କରିବା ପାଇଁ, ଆଉ ତାପରେ ତାକୁ ମା କାଳୀଙ୍କ ଆଗରେ ବଳି ଦେବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ସେଇ କାର୍ଯ୍ୟଟା ମୁଁ କରିନଥିଲି। ଏବେ କଣ କରିବା ଶିଷ୍ୟ? ଚିନ୍ତା ନାଇଁ କର ଗୁରୁଦେବ, ମତେ ଜଣା ଅଛି ସେଠୁକୁ କିଏ ଲୋକ ଥିବା ପୂର୍ଣ୍ଣିମା। ଆରେ କୋଉଠି ଥିବ ସେଇ ରାଜକୁମାରୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ସୁନ୍ଦରୀ? ଅତି ଶୀଘ୍ର କୁହ, ତା ସହିତ କରିବି ବାସର ରାତି। ଶିବ ମନ୍ଦିରରେ ସେ ଅଛି। ଆରେ ଏଣିକି ଟିକେ ଅନେଇଲୁ। କିଏ ସେ ଆମ ନିକଟକୁ ମାରି ବସୁଛି? କଣ ଏଇ ଲୋକଟା ତ ନୁହଁ? ସେଇ ପୂର୍ଣ୍ଣିମାକୁ ଆମକୁ ଛଡେଇ ଦେଇ ଯାଇଛି। ଗୁରୁଦେବ, ମୋର କୋଉ ଥର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଗୁରୁଦେବ। ମତେ କ୍ଷମା କର ଗୁରୁଦେବ। ମୁଁ ସେ ରାଜା ଘରକୁ ଯାଇଥିଲି, ରାଜା ଘରକୁ। କଣ କହିଲୁ? ସେଇ ରାଜ ଦରବାରକୁ ଯାଇଥିଲୁ? ଆରେ ତୋତେ ସର୍ବପ୍ରଥମରୁ ହିଁ କହିଥିଲି, ଆଉ ମୋ ଗୁରୁ ବି କହି ଯାଇଥିଲେ ସେଇ ରାଜ ଦରବାରକୁ ନ ଯିବା ପାଇଁ। ମୁଁ ସେଠି ଯାଇକରି ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ଭଲ କାମ କରି ଆସିଛି। ଆରେ ଅତି ଶୀଘ୍ର କୁହ କଣ ହେଇଛି ସେଇଠି? ଗୁରୁଦେବ, ସେ ରାଜା ଆଉ ମନ୍ତ୍ରୀ ଆପଣଙ୍କୁ ମାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଏଇ ଶାଗୁଣାକୁ ଆଜି ଆସୁ ଶଳା ସେଇ ଜ୍ଞାନବନ୍ତ। ନିଶ୍ଚୟ ତାକୁ ପଠାଇବି ଚମର ସଦନ। ଆସୁ ବହୁତ ପଥ ଆସିଲି, ହେଲେ କୋଉ ଜାଗାରେ ଦେଖି ନାହିଁ ଏମାନଙ୍କର ଖୋଜ ଖବର। ଆଉ ଯାଏ କିଛି ଦୂର,
मूर्ख निर्लज जिन पाई आसीछु एठाकू कौन मरण को नहीं तोर भय अरे भंड तांत्रिक सला निश्चय मरबू आज निश्चय मरबू तू कौन भावुछु मो गुरु विक्रमादित्य को फांसी गुंडे झुलाई दे तू निजक निजे बहुत बड़ बलियार्पण देखाऊछु आज मरबू सला आज मरबू मरिबो मरिबो आम हातरे मरिबो हे भंड तांत्रिक अरे जदि जीवन को तोर थाए आशा तेबे चली जा सेमिति छाड़ी देउछि तते नचेत जमर पाट देखाई देबी अरे भंड तांत्रिक जंग थिले मो संगरे तू कड़ रण अरे मूर्ख मंत्री बर अरे मूर्ख मंत्री बर पछ कथा तोर मने नाही कि अरे मूर्ख मंत्री बर तू मूर्ख पामर गुरुंकु मोहर तू मूर्ख पामर गुरुंकु मोहर चरण मुखरे नेलु काहिकी अरे मूर्ख मंत्री बर पछ कथा तोर मने नाही कि अरे मूर्ख मंत्री बर ए भंड तांत्रिक राजा मंत्री होइड़ आसी मो गुरु को देल रे फांसी राजा मंत्री होइड़ आसी मो गुरु को देल रे फांसी एबे तते किए करी परे रक्षा एबे तते किए करी परे रक्षा कुआड़े लुचिबु तू ही जाईकी अरे मूर्ख मंत्री बर पछ कथा तोर मने नाही कि अरे मूर्ख मंत्री बर मरि भूसला जमिति हेबे तो हमर कहबो ये मूर्ख ज्ञानवंत जदि जीवन को थाए आशा तेबे चली जाए हे मूर्ख तांत्रिक पर पाई जेते मंद पांचु छोरे पाया पर पाई जेते मंद पांचु छोरे पाया दिने किसी परे आसी पड़िब तो छाया रे पर पाई जेते मंद पांचु छोरे पाया निर्दोषी को दंड दे गले अन्याय निर्दोषी को दंड दे गले अन्याय तो जीवन देखा देव महाप्रलय निर्दोषी को दंड दे गले अन्याय ए भंड तांत्रिक भल भल मनीष मान तू मंत्र जंत्र बल रे पंगु कर दउछु कहार प्राण नाची दउछु बहुत अन्य अत्याचार करछु भंड मूर्ख हवेशला तू पुणी मते ज्ञानर बाट देखाइबू सला मूर्ख कोठिकार निर्लज्ज सला जा चाचा नाचिबू कलिंग सभाकुरे साड़ी चूड़ी पिंधी बांधी गपाकू चाचा नाचिबू कलिंग सभाकुरे साड़ी चूड़ी पिंधी बांधी गपाकू
भुलाई रस जुबती जुबाकू पेशा करिथिबु नारी मानंकु भुलाई रस जुबती जुबाकू पेशा करिथिबु नारी मानंकु भूलिब खंडा जीव तो पाखपुरे आज जाड़ी बुझे जीवित सिरकू चाचा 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 नाचिबु गलिंग सभापुरे तारी चूड़ी पिंधी बांधी गफाकू हे मूर्ख निर्लज हे बाइचिया चाचा यही कलिंग सभारे तोरा टाण कोण देखिए यही लुह भंड तांत्रिक तो सैन्य मो दम्ब थिले तोर तुरण मूर्ख पामर अनल जलिब भस्मीभूत हेब जानी न पारिबु माया मोर अनल जलिब भस्मीभूत हेब जानी न पारिबु माया मोर मंत्र जंत्र तारी करिबि निपात चिन्हि न पारिबे रूप तोर रे दुराचार जनके छेदिबि शिर हाय रे मूर्ख पामर ए मूर्ख गुलामगार जदि दम्भ थिले मो सहित कर समर अरे निशा चोर डाकयत चोर भाबुचु निजकु बलियार अरे निशा चार डाकयत चोर भाबुचु निजकु बलियार जम्ब थिले कर तू समर केश जोटा धरी आनिबी उपाड़ी केश जोटा धरी आनिबी उपाड़ी मंत्र जोर तोर चिन्ह छोट केश जोटा धरी आनिबी उपाड़ी मंत्र जोर तोर चिन्ह छोट मोहर भୟରେ बणे लुचियाछु मोहर भୟରେ बणे लुचियाछु कलिंग जानिछि तो चरित्र आरे ताचार डाकयत चोर भाबुछु निजकु बलियार रे भंड तांत्रिक बड़ी बड़ी कथा कहू दम्ब थिले कर तू समर अरे सला मूर्ख सर्वप्रथमे मो शिष्य सहित कर रण हे मूर्ख हे ज्ञानवंत अरे ये मंत्री मुख पारबा के मिता संग मान रे मूर्ख ए ज्ञानवंत रे मूर्ख ए ज्ञानवंत हेंता पीटा पीटी दे पीटी जीवा मजा रे मूर्ख ए ज्ञानवंत भोका पोरी तार संगे ती भोका मंत्री राजा हेला भोका पोरी तार संगे ती भोका मंत्री बुद्धि विवेक बोलबा जिनिस नाही न तो मोटिक रे मूर्ख ए ज्ञानवंत अंता पीटा पीटी दे पीटी जीव मजा रे मूर्ख ए ज्ञानवंत ए मूढ़
रे मूर्ख जदि दम्भ थिले मो सहित कर समर धरस्त्र कर रण ठीक अच्छे मूर्ख ताहेले देखा जाऊ शक्तिर परीक्षा एबे सुमरण कर तोर सही इष्ट देवा देवी को ठीक अच्छे मूर्ख तोर शक्ति केते